वइसे तोला काय काम हे डामर, बता भाई रे। अरे डेमचुल भाई, मैं ये कहत रहें गा। हाय रे दादा, एकरे ले कहत रहें रे भड़वा हो, तुमन ला कम तेल म छाना, बरा ला कम तेल म छाना, लेकिन कहाँ सुनहा मोर बात ला तुमन हा। अब बिगड़ से बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। हाय, कहे रहें बहुरिया ला कम तेल म छानबे, लेकिन कहाँ सुनही मोला। हाय रे दादा, जादा गैस्ट्रिक बन गे। ए बहुरिया, सुन तो वो। बहुरिया, ए बहुरिया। काय होगे डोकरी दाई? हाय, थोकन नून पानी लेके आ तो, पेट म गैस्ट्रिक बन गे तइसे लगत हवय। नीपोर बरा ला तेले तेल म छान दे रहे। मैं तोला कहते रहें बहुरिया, बरा पूड़ी ला कम तेल म छानबे, लेकिन तैं कहाँ सुनथस मोला? अब पेट म तो पूरा गैस्ट्रिक बन गे हे, मरत ले तेल म छान दे रहे बरा ला। अरे का होगे डोकरी दाई, बताओ। अरे बहुरिया, पेट म जोरदार गैस्ट्रिक बने हवय, ला तो नमक पानी ला घोर के। मोला लगत हवय तेलहा बरा ला खा के ना तबियत ह खराब हो गे हवय। हव ले डोकरी दाई, मैं नमक पानी लेके आवत हंव तोर बर, थोकन कपड़ा हवय तेला सुखो देवत हंव। हव हव बेटी, जल्दी लेके आबे, पेट म साले ला जोरदार गैस्ट्रिक बने हवय। हाय रे दादा, गैस्ट्रिक हद से जादा बन गे तइसे लगत हे पेट म साले ला। एकरे ले कहत रहें बहुरिया, झन बना, झन बना जादा तेल म, लेकिन कहाँ सुनबे मोर बात ला तैं हा। साले ला हो गे ना मोर पेट ह खराब। डेमचुल भाई, ए डेमचुल भाई, आ तो गा। अरे काय होगे रे डामर बेटा, डेमचुल तो घर म नइ हे। काय काम हे डेमचुल से, तेला मोला बता, मैं डेमचुल आही ना घर म त ओला बोल दिहां। ए डोकरी दाई, सही सही बता, डेमचुल भाई से एकदम जरूरी काम हे मोर। वइसे कहाँ गे डेमचुल भाई हे डोकरी दाई, बता, मैं डेमचुल भाई से मिले बर चल दिहां। हाय रे दादा, ओही कति गे हे डामर बेटा, ओही कति गे हे। थोकन भोला मन के दुकान कति गे हवय, जा ओही कति देखबे होही। अरे ये का बाजत रहिसे डोकरी दाई? अरे डेमचुल बेटा, कुछु नइ बाजत रहिसे, ये खटिया बाजत रहिसे। इहू रोगहा खटिया न चरर मरर, चरर मरर बाजत रहिथे, बइठबे त साले ला बइठे के मने नइ लगे खटिया म। हाँ, ले त डोकरी दाई, मैं चलत हवं। थोकन रुक जा ना डामर बेटा, तोर भौजी ह चाय पानी लावत हे, पी के जाबे आराम से। नहीं, नहीं, डोकरी दाई, नइ लगे चाय पानी, ले मैं चलत हवं, मोला जरूरी काम हवय। हाय रे दादा, ए कइसे करथस डामर बेटा, कइसे पाथस तैं हा रे? तैं कइसे करथस डोकरी दाई, देखबे त एकदम नीपोर। अरे कुछु नइ हे डामर बेटा, गैस्ट्रिक हे रे, गैस्ट्रिक। ओ का हे ना डामर बेटा, तोर भौजी ह ना मरत ले तेल म बरा ला छान दे रहिसे, अउ दुए ठा ला खाए हंव बेटा, पेट म एकदम गैस्ट्रिक ह बन गे हवय। अउ साले ला दिन भर गैस ह बनत हवय बेटा, त कहाँ ले रोके सकहूं रे ओतना कन गैस ला? कइसे डोकरी दाई, दुए ठा बरा ल खाए हस नीपोर, त सब बरा कहाँ जाही? 4-4 किलो आटा के बरा अइसे थोड़ी सिरा जाही। ले डोकरी दाई, भइगे मैं चलत हंव, तेकर दाई मैं एकर रइहां ना त मैं बेहोश हो जाहां। अरे पूरा बात ला सुन ले डामर बेटा, तहां जाबे तैं हा। मोर नीपोर नइ रहंव, एकर रुकहां त मर जाहां नीपोर। अरे डामर बेटा, मैं हा ना दुए ठा बरा ल खाए हंव रे, सब बरा ल ना तोर भैया भौजी मन खा के मर गे रोगही रोगहा मन। ओतने कन तेल म छानही रे, दू ठा खाए हंव, साले ला मोर पेटे ह बिगड़ गे हवय। नीपोर टोंटा के आत ले खाए हस बरा, दुए ठा ल खाए हंव कहत हस। नीपोर एती पोंय पोंय पात पात के पूरा गंधवा डरे एतना धुर्रा, अउ दू ठा बरा ल खाए हंव कहत हे। नीपोर मैं मांगे आएंव बरा त नीपोर एक ठा बरा भी नइ दिस, बरा तो बरा ओकर टुकड़ा तक ह नइ दिखिस हे। डेमचुल भाई ला कहिथंव त ओ तोर नाव लेथे, अउ तैं डेमचुल भाई के नाव लेवत हवस। नहीं रे डामर बेटा, ओ भड़वा झूठ बोलत रे, मैं दुए ठा ल खाएंव, साले ल कहाँ ले गैस्ट्रिक बन गे रे, एकदम तेल म ना बजबजात रहिसे बरा हा। ओही तेले के वजह से मोर पेट म गैस्ट्रिक बनिस का डामर बेटा, साले ला फोकट ले खाएंव मैं बरा ला, दू ठा जतका के बरा नइ खाएंव तेतका के ना मोर तबियत खराब हो गे। नीपोर दू ठा बरा ला खाए हस, पेट के फूटत ले खाए हस, अउ नीपोर दू ठा ला खाए हंव कहत हवस। भइगे ना डोकरी दाई, तोर पदाई ला कम करो, नीपोर नइ त मर जाहां, पूरा घर ह गंधा गे हे। बाप पुरखा म देखे नइ हों तइसना बरा खाए, टोंटा के आत ले नीपोर, दुए ठा बरा खाए हंव कहिके कहत हवस तैं हा। वो तो पता चलत हवय तोर पदाई ला देख के नीपोर कतका कन बरा खाए हस तैं हा, तैं हा। अरे डामर तैं? अरे कहाँ रहे डेमचुल भाई, तोला कतका बेर के देखत हवं मैं हा। अरे काका मन के ना घर म पइसा दे गे रहेंव, ओकर बनी के लागत ओती पइसा ला पहुंचाए गे रहेंव। वइसे तोला काय काम हे डामर, बता भाई रे। अरे डेमचुल भाई, मैं ये कहत रहें गा। हाय रे दादा, एकरे ले कहत रहें रे भड़वा हो, तुमन ला कम तेल म छाना, बरा ला कम तेल म छाना, लेकिन कहाँ सुनहा मोर बात ला तुमन हा। अब बिगड़ गे ना मोर पेट ह नीपोर। हाय, जा तो रे डेमचुल बेटा, दुकान ले पाचक ले आबे रे। हाय, नीपोर पूरा पेट ह बिगड़ी गे तइसे। कइसे लगत हवय। एकरे ले कहत रहें डोकरी दाई तोला जादा बरा ल झन खा, झन खा, लेकिन निपोर मोर बात ला ते सुने नइ हस। टोंटा के आत ले बोजेच कभू देखे नइ हस तइसना। अरे ले ना डेमचुल बेटा, बड़ दिन बाद पितर म तो खाए ला मिलिस रे, खाइच ले त काय होगे? अरे डोकरी दाई, खाए ठीक करे, लेकिन ओतने कन खाबे पेट के फूटत ले। अब ले न होगे तोर पेट खराब, अब कइसे करबे? कइसे, कइसे डोकरी दाई, तैं तो नइ खाए, बरा दुए ठा खाए कहत रहे। नाही रे डामर, दू ठा नइ खाए, निपोर पूरा एक टुकनी बरा ला खा दे हवय। साले ला दू दू ठा बरा तो हमी मन ला दे हे डोकरी दाई हा। हाय, ले ना रे डेमचुल बेटा, अब रहन दे रे, जे होगे तेन होगे। जा दुकान ले मोर बर पाचक लेके आबे। निपोर मर जा डेमचुल भाई, मैं एकर रहियत ले मैं घर जावत हंव। ले ना रे डामर, मैं डोकरी दाई बर मैं दवाई लेके आवत हंव, तब तक तैं ह रुक इही करा। मैं निपोर नइ रुकंव डोकरी दाई, अइसन पादा दे निपोर, मैं तो मर जाहां। हाय रे दादा, अरे का करबे डामर बेटा, इसने बरा ल बना दे रहिस रे, तेले तेल म साले ल पूरा पेट म ना एकदम गैस्ट्रिक बन गे हद से ज्यादा। मर जा डोकरी दाई भाई के नो मत बात ना होता है। हाय, जा रे डेमचुल बेटा, जल्दी दवाई लेके आ, अति गैस बन गे पेट म। का होगे रे डामर, तोला का होगे रे भाई? अरे डामर बेटा, उठ भई गे रे, काबर सुते हवस तहूं हा? अरे डोकरी दाई, डामर सुते नइ हे, बेहोश होगे तइसे लगत हवय। भड़वा नी तो तोरे डौकी ह तो बनाए हवय बरा ल मरत ले तेल म, मैं का करंव, पादे निकलत हवय त। अरे एती ओती के बात ल छोड़ डोकरी दाई, डामर ल लेगे लाग ओती घर म। अरे भड़वा नी तो एकरे ल कहत रहें तुमन ला, जादा तेल म झन बनाव, झन बनाव, नइ सुने हे, अब मैं का करंव रे भइया? ए डामर भाई, ले उठ यार भाई, के उठ। अरे थो थो जल्दी पानी ला ना रे, डामर के मुंह म छींच ना रे, बेहोश होगे हवय। हव हव जी, लावत हंव, रुका ना। अरे जा काड़ो, जल्दी लेके आ ना पानी ला, बिचारा डामर बेहोश पड़ गे हे। लेवा, लेवा डामर बाबू, उठा, उठा। मोला तो लागत हे जी, डामर बाबू ह कोमा म चल दे हे, तइसे लागत हे। सब तोरे वजह से होइस हे बे साले नी तो। मरत ले तेल म तोला कोन कहे रिहिस बरा ला छाने बर? त डोकरी दाई बरा ला खाइस त मैं का करंव जी ओमा, मैं थोरी कहे रहेंव डोकरी दाई ला बरा ला खा लेवा कहिके। साले नी तो, त बरा ला लुको के नी रखे रहिते बे, तोर वजह से डामर के हाल हवय। साला नी तो पूरा थोथरी के थोथरी आवत रहिते हे। कब तो दिमाग दे, दिमाग तो आबे नी करे तोला, 80 साल म बुद्धि आथे साला हो तुमन के। अब डोकरी माता जबरदस्ती खा लिस त मैं का करंव ओमा? मैं थोरी ठेसे रहेंव जबरदस्ती डोकरी दाई के मुंह म बरा ला, मोला ला कवात हव फोकटे फोकट बर, जे कहना डोकरी दाई ला कहा जाके। कुछु होवय सारा नी तो डामर ला त बताहां तोला मैं ह। तोर वजह से डामर के हाल होय हे। कइसे रे डेमचुल बेटा, डामर ल होश आइस रे? अरे नाही डोकरी दाई, अभी नी आए हवय वो डामर ल होश। मोला तो लगथे जी डामर बाबू ह कोमा म चल दे तइसे लगत हवय। आ चुप रे सारा नी तो, सुप सुप बोल। मुंह म पानी उनी ल मार के देखा न रे, डामर बेटा के उठ जही। कति निपोर के पानी ला मारही, अउ कते कन पानी ला मारिन, साले ला पूरा एक बाल्टी पानी ल उलद डारेन, अभी ले उठते नइ हे डामर भाई ह। तोला कोन कहे रहिसे डोकरी दाई, एते कन बरा ला खाए बर वो? भड़वा नी तो तोरे डौकी तो मरत ले तेल म बरा ला बनाए रहिसे, मैं का करंव, तो डौकी ला कहि जे कहना हे ते। भड़वा नी तो हो, मोर बरा खाए के हक ला छीनहा तुमन हा रे। साल में एक घा पितर आथे अउ तुमन उहू हक ला छीनत हवा। ओहो रे, पट थोथरी डोकरी दाई तहूं हा, निपोर खाए त खाए, ओतने पादबे तैं हा। ए, अरे डेमचुल बेटा, अब काय करबे, निकल जाथे थोर थार हवा पानी, तेला थोरी कहिबे रे। ओते कन तोर पदाई ला डोकरी दाई हवा पानी कहिथे वो। ए डेमचुल बेटा, जेन होगे तेन होगे, डामर ल उठा ओती। उठात हों निपोर, मरना कर दे मोर, ओइसने पादबे त बिचारा बेहोश नइ होही त का होही? अल्ले न रे भड़वा नी तो, ओइच बात ला बार बार कहिथस, उठा ओती डामर ला पानी छींच के। हाय, ए मैं कहाँ आ गेंव? ए मैं कहाँ आ गे हंव डेमचुल भाई? तेकर दाई डेमचुल भाई, डोकरी दाई हाड़ के पादे खी कसन ले निपोर, इसने पदान कोई पाथे? ला का बब्बा रखवाए हे तुमन, एते कन मरत ले कोटकोट ले टोंटा के आत ले खाए निपोर, मोर तो मरना होगे। ले रे डामर, ए दारी नी पादे रे, ले अब जेन होगे तेन होगे, चल ओती खाना उना खा ले। डोकरी दाई तैं का करत हस जी करा वो? अरे डामर बेटा, चल खाना खाबे, संझा होगे, तैं बिहन्ना खाना नी खाए हस। चला सब कोई बइठ के खाना खाबो। मोर निपोर नी खाए तुंहर संग म खाना, मैं जावत हंव अपन घर निपोर। एकर रइहन निपोर पादे के मारे मर जाहां। ले ले डामर बेटा, अब नइ होवय रे, जेन होना रहिसे होगे, अब दवाई खा डरे हंव, अब नइ पादंव। का भरोसा निपोर तो डोकरी दाई, कोई भरोसा नी करंव मैं निपोर, रइहां तेकर मर जांव मैं। अरे डामर, डामर रुक ना भाई रे, खाना पीना खा के जाबे। ले ले डेमचुल भाई, खाना पीना नइ लगे, एकर रइहां डोकरी दाई पादे के मारे मैं मर जांव। एकर ले जिंदा बच के नइ जांव मैं निपोर, जात हंव। एकरे कहत रहें जादा बरा ला बना झन, मरे हस बनाए, सब तोरे वजह से होइसे। ले ना डेमचुल बेटा, जेन होगे तेन होगे, अब वो बात ला काबर निकालत हस? चल बहू अंदर म खाना पीना देबे। का डेमचुल बेटा, तहूं खाना पीना खा ले। बरा के टोंटा के आत ले बोजे हवय, बरा ला कहाथे दुए ठा खाए हंव, निपोर दू ठा खा के कोई इसने पादही। आज बेचारा डामर भाई तो मरत मरत बचे हवय। ए घर के मन ना मोला पूरा परेशान कर देथे संगवारी हो, अब काय करबे साले ला। अब तुहू मन संगवारी हो देख ताक के बरा ल खाए करा, जादा तेलहा ल झन खाए करा, नहीं त संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के वीडियो के मजा लेत रहत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।